ਕੀ ਹੈ ਜਾਦ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਆਪਣੇ ਨਾਨਾ ਜਾਨ ਦਾ ਵੀ ਕਸੀਦਾ ਸੁਣਾਵਾਂਗਾ ਜੀ ਨਾ ਤੋ ਸਸਤੀ ਦੀ ਜ਼ੁਬਾਨ ਤੋਂ ਸੁਣਾਉਣਾ ਚਾਹ ਰਿਹਾ ਜਿਹਦੇ ਖਰਚੇ ਤੇ ਇਸਲਾਮ ਪਲਿਆ ਪਰਵਾਨ ਚੜਿਆ ਹਰਿਬਦਾ ਕੋ ਆਖਰਸ ਅੰਜਾਮ ਦੇ ਦਿਆ ਸਾਡੇ ਲਾਹੌਰ ਦੇ ਸ਼ਾਇਰ ਨੇ ਅੱਬਾਸ ਭਾਈ ਨਾ ਅੱਬਾਸ ਹੀ ਨਾ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਉਹ ਮੁਸ਼ਾਇਰੇ ਪੜ੍ਹਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਥਾ ਲਿਖਿਆ ਜੇ ਔਰ ਦੇਖੋ ਸਾਈਆਂ ਇੱਜ਼ਤ ਦੇਣੀ ਹੋਏ ਪਤਾ ਨਹੀਂ ਦੁਨੀਆਂ 'ਚ ਕਿਸ ਕਿਸ ਮਦਾ ਖਾਨ ਨੇ ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਪੜ੍ਹਿਆ ਹਰ ਇਬਤਦਾ ਕੋ ਆਖਰਸ ਅੰਜਾਮ ਦੇ ਦਿਆ ਇੱਕ ਮੁਸਤੰਦ ਖੁਦਾਈ ਕਾ ਪੈਗਾਮ ਦੇ ਦਿਆ ਜਬ ਤੈ ਹੁਆ ਰਿਸ਼ਤਾ ਖਦੀਜਾ ਕਾ ਰਸੂਲ ਸੇ ਖਾਲਿਕ ਨੇ ਮੂੰਹ ਦਿਖਾਈ ਮੈਂ ਇਸਲਾਮ ਦੇ ਦਿਆ ਕਿਆ ਬਾਤ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸਰ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਸਲਾਮ ਜਿਸਕੀ ਨਾ ਲੈਨ ਕਾ ਜਿਸਕੀ ਨਾ ਲੈਨ ਕਾ ਅਰਸ਼ ਪੇ ਨੂਰ ਹੈ ਪੇਸ਼ਵਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਨਬੀ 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 ਮੁਸਤਫਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਮੁਸਤਫਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਜਿਸਕੀ ਨਾ ਲੈਨ ਕਾ ਅਰਸ਼ ਪੇ ਨੂਰ ਹੈ ਪੇਸ਼ਵਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਨਬੀ ਨਬੀ ਮੁਸਤਫਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਮੁਸਤਫਾ ਮਿਲ ਗਿਆ ਫਰਮਾਇਆ ਮਾਲਿਕ ਦਾ ਖਦੀ ਜਾ ਲੁਟਾਇਆ ਕਰੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਨਬੀ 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 ਮੁਸਤਫਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਸਰਕਾਰ ਜਿਵੇਂ ਲੋ ਭਾਈਜਾਨ ਤਵੱਜੋ ਜੀ ਇਤਨੇ ਬੰਦੇ ਤੁਸੀਂ ਫਰਮਾਏ ਸਰਕਾਰ ਕਈ ਮਜਲਿਸਾਂ ਤੁਹਾਡੀ ਜ਼ਿਆਰਤ ਹੁੰਦੀ ਜੀ ਦੁਆ ਵੀ ਕਰ ਦਿਓ ਛੋਟਾ ਬਰਾ ਸਮਝ ਕੇ ਨੌਕਰ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੇਰ ਪੜ੍ਹਨ ਲੱਗਾ ਮੈਂ ਕੁੱਲੇ ਇਮਾਨ ਦੇ ਇਮਾਨ ਦਾ ਤਾਰੁਫ ਯਾਨੀ ਇੰਝ ਆਖਾਂ ਕਿ ਨੂਰ ਤੋਹੀਦ ਦਾ ਤਾਰੁਫ ਜ਼ੌਜਾ ਨੂਰ ਤੋਹੀਦ ਦੀ ਜ਼ੁਬਾਨ ਚੋਂ ਕਰਾ ਰਿਹਾ ਹਾਏ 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 ਚਲੋ ਜਿਹੜੇ ਜਾਗ ਰਹੇ ਹੋ ਸਿਰਚਾਨ ਸਰ ਜੀ ਅਹਿਸਾਨ ਸ਼ੇਰ ਸੁਣੀ ਸ਼ੇਰ ਕਿਆ ਹੈ ਅਹਿਸਾਨ ਕਰਨਾ ਜੀ ਬੀਬੀ ਖਦੀਜਾ ਪਾਕ ਫਰਮਾ ਰਹੇ ਸਾਰਾ ਲਾਹੌਰ ਮੇਰਾ ਆਪਣਾ ਆਪਣੇ ਇਸ ਨੌਕਰ ਨੂੰ ਇਸ ਵਿਰਾ ਨੂੰ ਖੈਰਾਤ ਦੇਈ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਕੋ ਚੁੱਪ ਕਰ ਕਾਮਰਾਨ ਸਾਨੂੰ ਦਾਤ ਦੇਣ ਦੇ ਤੁਹਾਡੀ ਦਾਤ ਥੋੜ੍ਹੀ ਹੋ ਸੀ ਲੇਕਿਨ ਤੁਹਾਡੀ ਦੁਆ ਵੱਡੀ ਹੋ ਸੀ ਸ਼ੇਰ ਐਡਾ ਵੱਡਾ ਪਾੜੇ ਮੇਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖੇ ਮੋਬਾਈਲ ਕੋ ਛੋੜ ਦੇ ਵੀ ਫਰਮਾ ਰਹੇ ਫਿਰ ਮੁਕੱਦਰ ਮੇਰਾ ਲਾਇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਮੇਰਾ ਯਾਸੀਨ ਸੇ ਜਬ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਹੁਕਮ ਹੀ ਜ਼ਮੀਨ ਸਰ ਜੀ ਜੀਓ ਜਿਹੜੇ ਨਾਥ ਸੁਣ ਸਕਦੇ ਨਾਥ ਪੜ੍ਹਿਆ ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਯਾ ਅਲੀ ਅੱਲਾਹੁਮਾ ਸੱਲ ਅਲਾ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲ ਮੁਹੰਮਦ ਮਾਲਿਕ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਨੇ ਆਪਕੇ ਕੀ ਕਹਿਣੇ ਆਪਕੀ ਕਾਮਯਾਬੀ ਕੇ ਲੀਏ ਸਰਕਾਰ ਕਾ ਅਜ਼ਮਤ ਕੀ ਨਾਤ ਕਾ ਸ਼ੇਰ ਬੀਬੀ ਕੀ ਜ਼ੁਬਾਨ ਸੇ ਫਿਰ ਮੁਕੱਦਰ ਮੇਰਾ ਲਾਇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਮੇਰਾ ਯਾਸੀਨ ਸੇ ਜਬ ਨਿਕਾ ਹੋ ਗਿਆ ਫਿਰ ਮੁਕੱਦਰ ਮੇਰਾ ਲਾਇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਮੇਰਾ ਯਾਸੀਨ ਸੇ ਜਬ ਨਿਕਾ ਹੋ ਗਿਆ ਜਿਸ ਕੀ ਤਸਦੀਨ ਮਾ ਫਾਤਿਮਾ ਮੇਰੇ ਆਂਗਨ ਮੇ ਕੁਰਾਨ ਹੈ ਫਾਤਿਮਾ ਮੇਰੇ ਆਂਗਨ ਮੇ ਕੁਰਾਨ ਹੈ ਬੀ ਫਰਮਾਨੇ ਮੈਂ ਹਿਜਾਬ ਇਲਾ ਹੀ ਕੀ ਮਾਂ ਹੋ ਗਈ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਨਬੀ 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 ਮੁਸਤਫਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਮੁਝੇ ਸਲਾਮੇ ਸਲਾਮੇ ਇਹ ਹੱਥ ਬਾਦਸ਼ਾਹ ਹੁਸੈਨ ਦੇ ਹਰਮ ਦੇ ਮਸੋਂ ਜੀ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਸਲਾਮਤ ਰੱਖਣ ਸ਼ੁਕਰੀਆ ਇੰਤਹਾਈ ਸ਼ੁਕਰੀਆ ਮੈਂ ਨੌਕਰ ਬਾਬਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਜੀ ਨੌਕਰ ਸਲਾਮ ਸਲਾਮ ਫਿਰ ਮੁਕੱਦਰ ਮੇਰਾ ਲਾਇਲਾ ਸਲਾਮ ਕਰੀ ਜਸਵਾ ਬਾਦਨ ਸਾਹਿਬ
नबी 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 मुस्तफा मिल गया है मुझे। भजन नौकर नु तुसी हौसला बिस्मिल्लाह करा मेहरबानी सर मौला सलाम अलैकुम। अपने घर दे विच इतनी इज्जत मिलदी होवे ओ यकीनन घर वाले इज्जत करन ते बाहर वाले इज्जत कर देने। जितने तशरीफ फरमा बाबा जान तुसी पुत्र नु दुआ दित्ती मालिक तुहाडा साया सलामत रखे और दुआ करना तुहाडा पुत्र इंजी पढ़दा रहे। जरा शेर पढ़न लगा मैं मुगलपुरे बारगाह दे विच अज इस तारीख दे विच यह शेर सुनने तो बाद जो बंदा खैरात नहीं दे रहा है मैं उसे सिर्फ दुआ ही कर सकता कि मालिक उन्हें मारफत दा फरमाए और जरूरी नहीं कि कामरान ही सुन नहीं वो जाकर प्रस्त ना हो जिक्र प्रस्त हो दुआ थोड़े ऐसे करके जा रहे हैं। शेर पढ़ लगा बी फरमारन बीबी खदीजा फरमारन बीबी खदीजा फरमारन पूछ कर शम्स जिस को निकलता है अब वो अली मेरे हाथों में पलता है। क्या बात है बाबू जी उनजी पता हो तो बुला दो ना इमाम हुसैन तुम सलामत रखन पाक भी थोड़ी इज्जत इजा फता फरमा जे बंदे साइया जिक्र का सदका समझ रहे इमाम जमाना का सदका दे रहे मालिक इमाम जमाना की नलायन सदका इन्होंने रिज किसी चीज का फता फरमा भी फरमा रहे शम्स जिस को निकलता है अब वो अली मेरे हाथों में पलता है पूछ कर शम्स जिस को निकलता है अब वो अली मेरे हाथों में पलता है मर्तबा मेरा है उन्निसा हो गया मेरा दामा क्या बात सुभान अल्लाह अली माली सलामत रखे जी जिंदाबाद रहो। मेरा दामाद शेरे खुदा हो गया और मांगू मैं क्या और मांगू मिजा जी खुदा से मैं क्या मुर्तजा मिल गया है मुझे नबी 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 मुस्तफा मिल गया है मुझे। जियो भाई कमर जी मैं नहीं पता कि बंदे थे मैं आर जहन सरकार दुआलम रहमतुल आलमीन अली देवी मौला दी शान क्या है। जी पढ़ांगा जी जितने बंदे खैरात दे सकते ने मेरी ये इज्जत है मैं सरकार दा नां चा रहा ते मेरे बुजुर्ग भी मेरे वड्डे भी जिन्हां दे हत्थां च मैं वड्डा होया वह भी मेरी इज्जत कर रहे ये सरकार दे नां चावन की वजह है। सैयद बैठे ने प्यो ने वह भी इज्जत कर रहे हैं बाबू जी ये सरकार दा नां चाहुंदी मैनूं इज्जत मिली है तिजरी जोजाए रहमतुल आलमीन सलाम है बिट्टू शाह मालिक घर वाले समेत मालिक के सब दुआरे नसीब करे। शेर एडा सोना पढ़ रहे हैं हूँ मैंने पता लगे केड़ा बंदा दस सकदा दे सकदा खैरात नात पढ़े हैं जनाबे खदीजा नात पढ़े ने सर जी हजुन आप लोगों के लिए शेर है मैं नहीं पता कि तुम कैसे बर्दाश्त करोगे लेकिन शेर थोड़ी जात वास्ते है मालिक तुम्हें दुआरे नसीब करे जो चुप हैं मालिक उन्होंने भी करे पर इन्हों तो बात करे बी फरमारन मैं शबे कद्र में आमिना की दुआ मेरी चौखट से मरियम को ईसा मिला इन्हें समझ आई है सलाम आप जी भजन मैं शबे कद्र में मत का सदका दिया देखते देखते वो गनी हो गया। अ
अगली गल ते जागना, अगली गल कामरान दे अंदर दी नहीं अकीदे दी गल है, अगली गल अकीदे दी जेड़े सरदे ने उन्होंने कह रहे हैं जिसकी गैबत मोहम्मद, जिसकी गैबत मोहम्मद के चेहरे में है वो खुदा मिल गया है मुझे नबी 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 मुस्तफा मिल गया है मुझे क्या बात है जिसकी